हेलो दर्शक लोग, स्काई इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर आप सबके स्वागत बा। आज हम ई वीडियो में आप सबके सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के सुपर डुपर हिट फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 3 के बारे में कुछ इंटरेस्टिंग बात बतावे वाला बानी। तो दर्शक लोग आप सबसे हाथ जोड़ के निहोरा करत बानी कि ई वीडियो के पूरा जरूर देखल जाई। तो चलिए दर्शक लोग, अब हम ई वीडियो के शुरू करत बानी। तो दर्शक लोग सबसे पहले ये बता देत बानी कि निरहुआ हिंदुस्तानी 3 फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़न सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के भाई परवेश लाल यादव जी, और डायरेक्ट कैले बाड़न मंजुल ठाकुर जी। और अगर ई फिल्म में काम करे वाला कलाकार की बात कही जाओ तो ई फिल्म में काम करे वाला कलाकार बाड़न सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी, अमरपाली दुबे जी, सुबी शर्मा जी, संजय पांडे जी, किरण यादव जी, समर्थ चतुर्वेदी जी और भी कई सारा कलाकार ई फिल्म में अपन किरदार निभैले बाड़न। और अगर ई फिल्म के गीत लिखे वाला गीतकार के बात कही जाओ तो ई फिल्म के गीत लिखे वाला गीतकार के नाम बा प्यारे लाल यादव जी, आजाद सिंह जी और श्याम देहाती जी। और दर्शक लोग आप सबके बता दी कि ई फिल्म के रिलीज कल गए रहे साल 2018 में, और रिलीज होते ही ई फिल्म थिएटर में बहुत ज्यादा धूम मचौलस। और दर्शक लोग ई फिल्म में अमरपाली दुबे जी कुछ अलग अंदाज में काम करे के कोशिश कैले बाड़िन। जी हाँ दर्शक लोग, अमरपाली दुबे जी ई फिल्म में कुछ अलग अंदाज में काम करे के कोशिश कैले बाड़िन। ई फिल्म में अमरपाली दुबे जी के नाम रहेला चंपा, और अमरपाली दुबे जी के चंपा वाला किरदार भोजपुरिया दर्शकन के खूब पसंद आयल। और दर्शक लोग सुपर स्टार निरहुआ भी ई फिल्म में कमाल के एक्टिंग कैले बाड़न। निरहुआ जी के एक्टिंग के तो कौनो जवाब नहीं बा। और सुबी शर्मा भी ई फिल्म में कमाल के कलाकारी दिखैले बाड़िन। जी हाँ दर्शक लोग, सुबी शर्मा जी ई फिल्म में सपोर्टिंग एक्ट्रेस के रूप में कमाल के एक्टिंग कैले बाड़िन। और दर्शक लोग संजय पांडे भी ई फिल्म में एगो शानदार भूमिका निभैले बाड़न। दर्शक लोग ई फिल्म में संजय पांडे जी के नाम रहेला झारखंडे, और संजय पांडे भी ई फिल्म में अपन झारखंडे वाला किरदार बहुत अच्छा तरीका से निभैले बाड़न। और ई फिल्म खातिर निरहुआ जी के बेस्ट एक्टर के अवार्ड मिलल रहे, और अमरपाली दुबे जी के बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिलल रहे, और सुबी शर्मा जी के बेस्ट सपोर्टिंग एक्ट्रेस के अवार्ड मिलल रहे, और कानू मुखर्जी जी के बेस्ट कोरियोग्राफर के अवार्ड मिलल रहे। जी हाँ दर्शक लोग, ई फिल्म भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में बहुत ज्यादा धूम मचैलस, और ई फिल्म के कई सारा अवार्ड भी मिलल। तो चलिए दर्शक लोग, ई फिल्म के रिव्यू यहीं पर खत्म करत बानी। अगर ई फिल्म के रिव्यू अच्छा लगल हो कि तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दी।